जन्नत जे मेन गेट दे आब हयात जो चश्मो वही रहियो आहे। अल्लाह ताला फरमाइंदो जन्नतन के इन आब हयात वारे चश्मे में पानी में ढुक पींदा वञो जियां जो जन्नती ढुक पींदा वेंदा यकदम अल्लाह ताला उन्हनि जो कद हज़रत आदम जेडो 60 फुट बनाइंदो जी पानी जो ढुक हणंदा वेंदा यकदम अल्लाह ताला हुस्न हज़रत यूसुफ जेडो नसीब फरमाइंदो जी पानी जो ढुक हणंदा वेंदा यकदम अल्लाह ताला नई जवानी नसीब फरमाइंदो 16-17 साल जी उम्र जियां जो पानी जो ढुक हणंदा वेंदा जन्नती लिसानुन आलुल जन्ना अरबिया ओ बिरोई गालाण वारो ओ बलोची गालाण वारो ओ सिंधी गालाण वारो ओ सराकी गालाण वारो ओ पश्तो गालाण वारो जेका भी बोलिया जियां जो जन्नत जो आब हयात वारे पानी में ढुकण दो वेंदो माण्हू ऑटोमेटिक उनजी बोली अरबी बणजी वेंदी लिसानुन आलुल जन्ना अरबिया छो त अल्लाह की अरबी बोली वडी प्यारी आ कुरान जी बोली भी अरबी आ मिठे मोहम्मद करीम जी बोली भी अरबी आ अल्लाह ताला जन्नत जी बोली भी अरबी बनाए छॾींदो। वाह जो जन्नत में बंगला हैं मालातु हैं लबनतु मिन फिज़्ज़ा व लबनतु मिन ज़हब एक सिर सोन जी आ बी सिर चांदी जी वसबा वल याकूत याकूत जे मोतिन सां सजी जन्नत सिंगारियल बंगलो जन्नत जो वमलातुल मिस्क जेका भी अस्तर ऐं पलेस्तर जन्नत जे दीवारुनि ते थियल आहिनि उहे सभु मुश्क अंबर जे गारे सां ख़ुशबू रियल जन्नत एडी त ख़ुशबू आहे जन्नत जी एडी जन्नत जी ख़ुशबू आहे नबी ने फरमायो त सॼी जन्नत त ख़ुशबू में भरियल आहे पर हिकिड़ो माण्हू हीअं जन्नत खां निकिरी ॿाहिरि हीअं हलियो वञे 1000 साल ताईं पंधु कंदो रहंदो हली हली थकी पवंदो पर जन्नत जी ख़ुशबू खुटाए न सघंदो। इहा जन्नत मा शजरतुन इल्ला वसाक़ा जन्नत में जेके भी वण आहिनि उन्हनि जा जेके भी हेठों वारा हिस्सा आहिनि यानी थुड़ जंहिंखे चवंदा आहिनि इहे सभु सोन जा हूंदा हेठों हिस्सो जन्नत जे वणनि जो छा हूंदो सोन जो ऐं मथे वण जेके भी हूंदा उहे मेवनि वारा हूंदा हेठों थुड़ सोन जो मथे वरी मेवा फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान अञा वरी आवाज़ शाद जन्नत जा फल हूंदा फ्रूट हूंदा मेवा हूंदा इन्नल्लाह युदखिलुल्लज़ीना आमनु व अमिलुस्सालिहात जन्नातिन तजरी मिन ताहतिहल अन्हार
युहल्लून फिया मिन असाविर मिन ज़हब वल्लुलुअन वलिबासुहुम फिया हरीर। अञा आस्ते था सुभान अल्लाह लगे तो थकी पिया हो है ना दुआ करो करन झटड़ी वेंदो थकी पिया हो नी केड़ा केड़ा थकिया हथ मथे खणो भला केड़ा केड़ा मोहब्बत में वेठा हथ मथे खणो मारे सा अदा चवंदा न कोटिया जा जेके फल फ्रूट है न उहे मजेदार हैं छो तो उते पानी मिठो आ उते पानी मिठो आ आहे पर जन्नत जे बागन में खीर जो नहरियूं आंदियूं जन्नत जे वणन में शराब तौरा वांदो माखी वांदी मिठो पानी वांदो हाने ता बुधायो जन्नत जे फलन फ्रूटन में केडो मजो होंदो है पर मुझे हुजूर फरमायो एक दे जेको फल ऐं फ्रूट आ मुझे हुजूर फरमायो वो बब किस्म होंदो बब फीमा मिन कुल फाकिहतिन ज़ौजान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। सूफ़न जो वण होंदो है एकड़ो सूफ़ पटे खाइंदो तो उन जो ज़ायको मिठाण में होंदो वरी उते ही बियो सूफ़ पटे खाइंदो तो वरी उन जो ज़ायको कुछ वरी खटाण में होंदो है हर फ्रूट ही होंदो पर वडी गाल त इहा जो नबी से फरमायो जन्नतन के घुरण की जरूरत न पवंदी पान पटण की जरूरत भी न पवंदी शौक सां पटे त ॿी ॻाल्हि आहे बाक़ी नबी जन फरमायो जियां दिल में चाहींदो वेंदो उहा शइ उन महिल जो उन महिल अची वेंदी फीमा मिन कुल फाकिहतिन ज़ौजान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। वड़ा मज़ा आहिनि जन्नत में वड़ियूं नहरियूं जन्नत में फीमा ईमान तजरियान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। नारे तकबीर शान मोहम्मद मुस्तफ़ा है नारे तकबीर खीरन जो नहरियों माखिया जो नहरियों शराब तौरा जो नहरियों मजा ही मजा वडो इंतजाम आ जन्नत में
और जन्नत में का बीमारी न होंदी, जन्नत में का परेशानी न होंदी, जन्नत में का पलीदी न होंदी, बगुलन जा वार न होंदा, ज़ेर नाब जा वार न होंदा, पेशाब में पाखानो न होंदो। साहबन फरमायो सही जन्नती एडो जो खाइंदा एडो जो पींदा वो काडे विंदो। नबी ने फरमायो मुझे आका से फरमायो तो खुशबूदार बघर जा टेपड़ा उन्हनि जे जिस्म मां निकिरदा ऐं खुशबूदार ओघराईंदन। मुझे आका से फरमायो वरी सॼो माल हज़म थींदन, वरी ॿीहर खाईंदा पीअंदा वतंदा। होॾो रब भी फरमाईंदन कुलू वशरबू हनीअम बिमा अस्लफ्तुम फिल अय्यामिल खालिया। पया खाओ पया पियो ताहूं पुशाई नाए, ये जन्नत तहां जे लाइ पैदा कई, तहां मूंखे राज़ी करे आया हो, मूंखे परजाया हो, मुझे जय दे जिंदगी गुजारे आया हो। हाणे जिए जन्नत में तहां चाहींदो तहां के मां अल्लाह ताला उहा जिंदगी नसीब कंदो रहंदो। छॾियो मुंहिंजा अज़ीज़ो मुंहिंजा दोस्त, ॿिया त घणा ई मज़ा जन्नत में हूंदा, पर हिक हिक जन्नती खे अल्लाह ताला 70 हूरा भी नसीब फरमाईंदो। खपन हूरा कन न हिकिड़ो चइबो अचे साईं हितों वारी लॻी त लखवा, तव्हां बि त फ़कीर मुनायो नी बा। बाबा साईं फरमाए पियो मां हिकिड़ी जाइ ते जलसो कयो वाइज़ कयो, पोइ ईअं चाचो कुराड़ो अॻितों वेठो अची सूरे रहमान जूं लोलियूं ॾिनमि, क़ुरान जूं वरी जन्नत जूं। जॾहिं मां ॻाल्हियूं कयमि त ॾाढो चाचो ठरे पियो, ख़ुशि पियो थिए, वॾी सुभान अल्लाह पियो करे। ऐं जॾहिं मां चई हूरनि जो नालो खयूं त हिक हिक खे जन्नत में 70 ज़ाला हूरा में मिलंदियूं, त ॼण चाचे खे मथे में कंहिं सोटो आयो वठी उथियो। बाबा जो मां सम्झियुसि त का ॻाल्हि हिनखे ॾुखी लॻी आहे, सॾु कयो मां हेॾे वाह काॾे तो भॻो वञे, वरी सुभान अल्लाह पियो करे, छा तोखे ॻाल्हि ॾुखी लॻी आहे? चई साईं मेखा साहब तूं आहे बादशाह मां, भलो क़ुरान पियो पढ़े, सूरे रहमान पियो ॿुधाए, जन्नत ॿुधाए पियो, मज़ो पियो अचे, पर हूरनि जो नालो खणी जन्नत खां रूह खजाए छॾी। अरे बाबा थियो छा आहे? चई साईं हिते हिकिड़ी हूर मिली आहे त जीअं जंजाल करे छॾियो अथई, हुते 70 हूंदियूं त अलाए छा अशर थींदो। हिते जीअं सुबुह सां साजरी निकिरी थो वञा, बाख फुटे निकिरां थो, पोइ वतां थो सॼो ॾींहुं वेला टारींदो, राति जो देर सां वञा थो घर, पोइ बि ईअं दरवाज़े मां लिया थो पयां त मूं वारी हूर सुती कन जागे थी, पर ॾिसां थो जे जागे थी त वरी दरवाज़े ते वेही थो रहां, और जेसि ताईं पक नथी थिए त हाणे निंड पई आहे, पोइ वञा थो वञी अंदरि पासरो ॾेई सुम्हां थो, पोइ बि निंड नथी अचे, तारा पटिया पिया आहिनि, हीअं जो पासो थी मटाए त ज़ोरीअ पेरनि मां साह निकितो थो वञे। साईं हिते हिकिड़ी आहे त इहो हाल आहे, हुते जन्नत में 70 हूंदियूं त पोइ त मां भुज भुज थी वेंदुसि। का वीचारे खे चाची ॾुखी लॻी वई मथे में, हितों जा ॾंदल वीचारा पोइ वरी होॾे बि ॾुजनि था। और कुरान मजीद में अल्लाह ताला फरमायो फीहिन कासिरातुत तर्फ लम यतमिसुन्ना इंसुन क़ब्लहुम वला जान फबिअय्यि आलाइ
फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। सुभान अल्लाह। रब फरमायो ये जन्नत जूं हूरा विड़दियूं तन मल मुकाबलो त तव्हां सां न कंदियूं, तव्हां सां जहिड़ो त न कंदियूं, तव्हांखे सेंडल त न हणंदियूं, पर फ़ीहिन्न कासिरातु तर्फ़। रब फरमाए तो एॾो अखियुनि में हया ऐं शर्म रखियो तो मान जो नज़र मथे करे तव्हां ॾे निहारे बि न सघंदियूं। अॻिते रब फरमायो लम यतमिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान। रब फरमायो पर्देदार भी एॾियूं आहिनि जो तव्हां खां अॻ में न कि माण्हूअ जी अखि उन्हनि खे ॾिठो आहे, न कि जिन्हनि जी अखि उन्हनि खे ॾिठो आहे, तव्हांजे लाइ तयारु कयूं आहिनि। ये दबा पेग खीमन में बंद करे तव्हांजे लाइ विहारियूं आहिनि। हूरुं मक़सूरातुम फिल ख़ियाम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। नारे तकबीर, शाने मुस्तफा, शाने कुरान, अज़मत कुरान। दबा पेग तव्हांखे रब जो त हूरा ॾींदो, कंहिं उन्हनि खे न ॾिठो आहे तव्हां खां सवाइ। हर कंहिंजे लाइ अलॻि अलॻि तयारु करे विहारियूं जन्नत में। साईं छड़ी पर्देदार हूंदियूं, छड़ी हयादार हूंदियूं, भला हुस्न भी हूंदो कनन, सोहणियूं भी आहिनि कनन। रब फरमायो कन्नहुन्नल याक़ूत वल मरजान। फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। रब फरमायो जे याकूत मरजान जा मोती ॾिठा तो चिमकणा, अहिड़ियूं चिमकणियूं हूरा ॾींदोमांव। नबी साईं उन्हनि जो हुस्न ॿुधाईंदे फरमायो त हिकिड़ी हूर ईअं दुनिया जे आसमान खां ॾोॾो ज़ाहिर करे त सिज जी रोशनी गुम थी वञे। साईं फरमायो हिकिड़ी हूर दुनिया जे आसमान खां हेठि